रवि दीवान, जेला हमन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में मलिंगा के नाम से जानथन, वो मलिंगा भाई आज हमर बीच नहीं है। जब हमन गिरथन ना, तो हमला चोट आथे, कोनो पूछथे हमला ना, "लगिस का?" करके, त हमन का बोलथन पता है? "नहीं सर, नहीं लगिस।" जबकि हमला चोट आए रथे, हमर शरीर मन पूरा बुरी तरह से डैमेज रथे, लेकिन हमर लिए कुछ नहीं ना। एक यूट्यूबर मन के ओकर आँख नहीं दिखत है। हमर भाई जो मलिंगा है, ओकर शोक मनाए बर कुछ कोनो नहीं मिलिस का? संगवारी हो, छॉलीवुड बर एक अउ दुखद के खबर हवय। संगवारी हो, इंदुवती के बारे में तो आप मन सुने, वीडियो बनाए हवन, लेकिन उही दिन रात के तकरीबन 1 बजे के आसपास बसना से वापस होत रहिस हवय वो एक फिल्म देख के, और उही दौरान अपन पल्सर बाइक से रोड हादसा में एक हमर छॉलीवुड के जो फाइट करने वाला, साथे साथ एक कलाकार, एक अच्छा इंसान हमन खो दे हवन। मैं बात करत हूँ रवि दीवान के। रवि दीवान उही हरय जेन ला हमन ह छॉलीवुड म मलिंगा के नाम से जानथन। आप मन फोटो देख सकत हव। वो एक ऐसे एक कलाकार, एक फाइट करने वाला शख्स रहिस हे, जेन ह जहाँ भी ओला ओकर फाइट मास्टर जैसे भी ओला काम बताए, जैसे भी करना रहा, वो बहुत ही लगन से और अच्छा से करे। कई बार भी मैं ओकर से मिले हूँ, एक दो चार बार ओकर इंटरव्यू भी करे हूँ मैं, चैनल में है, मैं आप मन ला दिखा दूँ ओला एक बार ढूंढ के। अभी हाल ही में शुक्रवार के दिन जब हंडा फिल्म लग रहिस, तब भी लास्ट बार मैं ओला वहाँ पे देखे हूँ। वो फिल्म देख के निकलिस हे, मिलिस हे, ओकर से गोठ बात भी करे हूँ, लेकिन इंटरव्यू वो दिन शूट नहीं कर पाए, काबर कि बहुत ज़्यादा रश रहिस हे। तो मुलाकात ओकर से होइस हे और लास्ट मुलाकात वही रहिस हे। ओकर बाद अगले दिन शनिवार के वो बसना से वापस फिल्म देख के आत रहिस हे। कम उम्र में ऐसे रोड हादसा में चले जाना बहुत ही दुखद के बात रहिथे। हमर छॉलीवुड के बहुत झन हे जेन मन ह ओला सांत्वना दिस कि ओकर मृत आत्मा ला शांति दे करके, लेकिन बहुत आदमी मन इग्नोर कर दिस, काबर कि वो छोटे से एक फाइट करने वाला आम आदमी है, ऐसा टाइप के सोच के बहुत आदमी ओला इग्नोर करिस। लेकिन मैं कहता हूँ कि छॉलीवुड से ही जुड़े हुए है। छॉलीवुड के लगभग 50 से 60 ऐसे फिल्म है जेन मा एज ए फाइट के काम कर चुके हवय और कलाकारी भी कर चुके हवय। तो बहुत जुनूनी रहिस हवय रवि दीवान भाई ह। तो ओकर पूरा परिवार ला ये दुख सहे के शक्ति प्रदान करे, ओकर मृत आत्मा ला शांति प्रदान करे भगवान, यही कामना करता मैं। आगे जो फाइट मास्टर है टार्जन जो फाइट मास्टर है, ओकर टीम जो है, ओकर अंडर में काम करत रहिस हवय रवि दीवान ह। तो उखर मन के का कहना है, आगे आप मन वीडियो में देखू। और ओकर कुछ यादें हैं, पोस्टर, फोटो है, वो मैं आप मन ला साझा करत हूँ। तो बहुत बहुत धन्यवाद। जय श्री राम। छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री के सबो दाई दीदी, भाई बहिनी, बड़े बड़े गुरुजन मन ला सादर प्रणाम करत हन। अउ आप मन ला बतात हन, अउ बहुत दुख होवत हे कि हमर एक संगवारी रवि दीवान, जेला हमन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में मलिंगा के नाम से जानथन, वो मलिंगा भाई आज हमर बीच नहीं है। भगवान ला प्यारा हो गिस अउ हमन ला सब झन ला छोड़ के चले गिस। ओकर बारे में चर्चा करे बर जात हन, काबर ओकर घर के बताए के अनुसार बागबाहरा जब गे रिहिस ओहा फिल्म देखे बर, हंडा फिल्म, हंडा फिल्म ला जब देख के ओहा रात के आवत रिहिसे 11:30 बजे रात के, शायद ओकर, शायद नहीं, सही में मतलब रोड दुर्घटना में ओकर मौत हो गिस। अब मौत हो गिस तो हमर छॉलीवुड इंडस्ट्री में हमर फाइटर मन ला तो, जेन हमर टार्जन एक्शन किंग ग्रुप के जतका भी फाइटर है, सब ला तो बहुत तकलीफ होइस। लेकिन मोला नहीं लगे कि हमर छॉलीवुड इंडस्ट्री ला हमर एक परिवार के बोलथन ना, ये मोला नहीं लगे कि हमर छॉलीवुड इंडस्ट्री में कोई ला तकलीफ होइस। अउ बहुत कोई ला तकलीफ नहीं होइस, काबर कि मैं हर ग्रुप में डाले हूँ। लेकिन जब मोर भाई रवि मलिंगा हा जब मरे के ओकर पोस्टर, फोटो वोटो सब डाले हन, फिर भी मुश्किल से चार, पाँच, छः, सात ऐसे मतलब कुछ ओम शांति के मतलब टैग आइस, ओकर बाद में नहीं आइस। और आज हमन जब देखत हन एक लड़की, का नाम है ओकर? इंदुमती। इंदुमती। इंदुमती जो भी, वो भी हमर कलाकार है, हमर बहिनी है, ओला नमन है और भगवान ओला अच्छा अपन श्री चरण कमल में रखे। लेकिन आज वो बहिनी जब खत्म होइस, तो आज हमर यूट्यूब चैनल पे देख लो, अब मीडिया पे देख लो, हर जगह में मतलब आज वो इतना बुरी तरह से, इतना पूरा छॉलीवुड इंडस्ट्री में छाए हुए है। लेकिन हमर भाई मलिंगा है, वो लगभग 50 फिल्म कर चुके हैं, अच्छा स्टंटमैन रहिस ओहा। हमन ला सर, जब हमन गिरथन ना, तो हमन ला चोट आथे, कोनो पूछथे हमन ला ना, "लगिस का?" करके, त हमन का बोलथन पता है? "नहीं सर, नहीं लगिस।" जबकि हमला चोट आए रथे, हमर शरीर मन पूरा बुरी तरह से डैमेज रथे, लेकिन हमर लिए कुछ नहीं ना। एक यूट्यूबर मन के ओकर आँख नहीं दिखत है, यूट्यूबर मन इतना, मतलब, ओकर बारे में इतना चर्चा ऊपर चर्चा, हमर छालीवुड इंडस्ट्री पूरा ओकर शोक मनावत हे। हमर भाई जो मलिंगा हे, ओकर शोक मनाए बर कुछ कोनो नहीं मिलिस का? ये बात के मोला बहुत दुख होइस हे। सब बोलथो ना कि हमर छालीवुड हमर एक परिवार हे, कुछ का चीज के परिवार हे, ले तो बता। जबकि हमर इंडस्ट्री में भी ये भी तो होना चाहिए कि वो भी एक फाइटर हे, काबर कि हमन फाइटर हन साहब, हर तकलीफ ला झेलथन, हर तकलीफ हमर तुमन जैसे रखथव वैसे हमन रहे बर तैयार हो जाथन, हमला जैसे देथव खाए बर, वो भी हम खाए बर भी तैयार हो जाथन। एमे आ जाओ तो हम साले बस ट्रैक्टर में अगर बोलहू ट्रैक्टर में भी आ जाथन, साइकिल में आओ बोलो साइकिल में आ जाथन, हमन हर तकलीफ ला झेलथन, लेकिन हमर मन के कोई पूछंतर नहीं। काबर कि साहब, मैं दो कौड़ी के, हमन ये जो मोर फाइटर हे ना, सब सिर्फ दो कौड़ी के हरे। मैं, लोग मोला भले बोल देथे फाइट मास्टर, लेकिन मैं अपन आप ला कभी मैं फाइट मास्टर नहीं समझूँ। मैं कल भी फाइटर रहे हूँ, आज फाइटर हूँ और जिंदगी भर फाइटर ही रहूँ। और मैं अपन आप ला फाइटर महसूस करता हूँ और फाइटर ही रहूँ। अब मैं कुछ बात हे जो हमर ये भाई मन अउ बैठे, एकरो मन से बात ला रख लेथन, लेकिन ये जो होत हे सर, ये अच्छा नहीं होत हे। मतलब हमन एक फाइटर हन सर, हमरो मन के दुख दर्द ला समझो। अरे हमन तो तुहर करा पैसा कौड़ी मांगे बर तो नहीं गेन ना। अरे हमरो मन के बारे में ये अतका कन यूट्यूबर बने, मतलब शर्म आना चाहिए। एक लड़की के लिए तुमन इतना सारा बात तुम लिख डारत हो, वो कर डारत हो, वो भगवान हे का? भगवान की तरह ये प्रचार ऊपर प्रचार करत हो। हमर भाई फाइटर हे ना, दो कौड़ी के, ओकर लिए ओकर कोई बात नहीं रखे। ये कौन सा बात होई सर? भाई कुछ बोलो आप मन भी। भाई हमर रवि दीवान जी मलिंगा, जेला आप मन जानत हो, आज बहुत दिनों से फिल्म इंडस्ट्री में जुड़े रहिस हे, एक परिवार की तरह हमन के रहिस हे टार्जन एक्शन किंग ग्रुप में। और बहुत दुख के बात हे कि आज एक परिवार की तरह छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ह समझथे कि हमन एक परिवार की तरह हन करके, लेकिन आज तो भाई हमला तो छोड़ दिस, अलग कर दिस, काबर कि फाइटर मन ला कि बोलथे कि एक परिवार हन, लेकिन आज कहाँ के परिवार हन? आज कोई भी ओम शांति नहीं लिखिस, आज कोई भी ना कलाकार हमर भाई रवि दीवान ला देखे बर गिस, ना ओकर कोई काठी में गिस। ये तो बहुत दुख के बात हे भाई रवि दीवान के लिए, और बस इतना ही मैं कहना चाहत हूँ। हमर दिलीप भाई से मतलब जय जोहार, नमस्कार सर। सब बात ला हमर मास्टर जी और संतनु भी बता दिस। और वाकई में कुछ बोलना चाहूँ, भले दुनिया याद करे झन करे, लेकिन हम फाइटर साथी मन रवि दीवान के दिल से याद करबो एनी टाइम, हर समय। और मैं भी बात बोलना चाहत रहे, अगर मोर बात से अगर आप मन ला दुख होत होही तो मैं पहली ले हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। अब मैं ये चाहत हूँ कि हमर एक फाइटर, जतका भी फाइटर हो, कोई फाइटर नहीं गिरिस, मात्र दिलीप और मैं बस गिरे हूँ। और जो भी हमर तरफ से बनिस, वो जाके हम ओकर घर ला, ओकर कार्यक्रम के लिए जो भी देन, ये सब ला हम शो नहीं करना चाहतन, लेकिन हम अपन तरफ से जो भी देन और ये करके आए। मैं हर फाइटर भाई से एक ही चीज़ निवेदन करना चाह, एकता बना लो, जुठाई चाटे वाला काम मत करो। अगर ये मोर बात, अगर मोर फाइटर, हमर छालीवुड के जतका भी फाइटर होही, सबके कान तक के जात होही ना, तो भाई आज जो भी हमर रवि भाई के साथ होए, कभी भी अउ कोई भी फाइटर के साथ होही, और हमला भी सम्मान के जरूरत हे। हमला दो कौड़ी के फाइटर मत समझे, लेकिन हम अपन आप ला दो कौड़ी के फाइटर समझत हन। और जतने कन तुमन बाहर के आदमी मन ला ओतने कन इज्जत सम्मान देथो ना, थोड़ा सा ओकर ले, अरे इतना रत्ती भर तो दे दो, लेकिन हमला भी सम्मान के जरूरत हे सर। हमन कुछ बोलना नहीं चाहन सर, लेकिन आप मन हमला मजबूर करत हो। जय जोहार, जय सीताराम, सबो झन ला प्रणाम। रवि दीवान अमर है, अमर रहेगा।